राम राम सा, सभी दोस्तों को राम राम है। तो एक गरीब घर री स्त्री जको लकड़ियों बेचे न आपरो गुजारो करे, पहरने कपड़ा नी, स्त्री री जात है जको पहरने है जको गाबो नी। लकड़ियों री भारी ऊंचोड़ी, नैना नैना टाबर लियोड़ा। हाँ, उठूं निकली जरे नारद मुनि आया भगवान। नारद आप रो देखियो, नारद ऋषि आन पूछ्यो, रे बाई, थारे एड़ी की कमाई है जको तू लुगाई री जात न पहरने गाबा ही नी? तो के भाई, एड़ी है जको म्हारी अगले भव री कमाई है। पूछ्यो, रे आप कुण हो? तो के मैं नारद कह दूँ। तो के थे तो भगवान रे खने ही रहो। के हाँ। तो के भगवान ने पूछो कोनी, म्हारी एड़ी की कमाई कियोड़ी है जको आ एड़ी जिंदगी मने काटनी पड़े। नारद जी पाछा गया, भगवान ने जान बात करी रे, एड़ी एड़ी के स्त्री है, बिने पहरने गाबा है नी, हाँ, लुगाई री जात है, हाँ, कम से कम कपड़ा तो होना चाहिए, लारलो धन तो आगो मरियो। जणे भगवान कहे, जा नारद, तू थारे मुंडे हूँ कह दे जको बा मांगे जको ही थाने तैयार है। वा नारद जी राजा उड़े आया पाछा, आपने कहे, ले बाई मांग, थारे मांगण जको याद है, जो भगवान रो वचन है जको तू मांग, जको तू मांगती पोंतरी। बिन कह्यो रे, म्हारो एड़ो रूप होणो चाहिए, राजा री राणी रो म्हारो रूप एक ही होणो चाहिए। तथास्तु है। हमें एकदम राजा री राणी जेड़ो रूप हो गयो। रूप हो गयो, अनु बा राजा री राणी बणी, पहरने गहणो बीजो, कपड़ा बीजा, एकदम रूप री स्वरूप देखी, अनु राजा आया। राजा विचार करियो, आज राणी अठे की हुई? राजा आया जो आपरे रथ में बैठा परा न लेन गया परा। नारद जी विचार करियो, बेटो डेरो होयो तो कावळो। वो तो राजा लेन गयो और जरे बिनो घर धणी आन पूछ्यो, टाबरों ने पूछ्यो, रे थारी माँ कठे? तो म्हारी माँ तो है जको राजा भेळी गी। पूछ्यो नारद जी ने, थे कुण हो? तो के हूँ ही नारद हूँ। मैं के वचन दियो, तो बिन कह्यो राणी बणनी चाहिए, मैं राणी बणाई, बा गी राजा रे भेळी। तो कह रे थे जको एड़ो वचन दियो तो मने एड़ो वचन दो। तो के थे मांगो, थे मांगो एड़ो ही थाने रूप मिल जाए। तो के म्हारे रूप नी चाहिए, तो मने वचन ओ चाहिए, बा राणी बण गी, बा भिंडूरी बण पाछी आनी चाहिए। नारद जी वचन कह्यो वो भाई, भगवान रे कह्योड़ो हो, कह्यो उनका भिंडूरी भिंडी थोड़ी जी आई पाछी। जरे टाबरिया कूके पाड़े, नारद जी कहे रे दो वचन मांग्या, दो ही बेटा फेल हो गया। टाबरिया कूके, टाबरिया ने पूछ्यो रे थोरे की मांगणो, थे ही मांगो तो खरी। तो कह रे म्हारे काई नी मांगणो, म्हारी माँ है जेड़ी पाछी कर दे। वाह भाई, नारद जी तो वचन भगवान रो हो, वो करते टेम लागे कि भाई है जेड़ी पाछी कर दी, जो बा पाछो हागे ही डेरो, हागे ही कपड़ा, हागे ही बा गरीब भाई कपड़ा कुचरा लावे न गुजारो करे। तो पापी पुण्य नहीं कर सके, जीवत जस नहीं ले, जैसे अड़वा खेत में नहीं खावे खावण दे। तो कर्मों में लिख्योड़ो टाळे है जको मिलणो हाथ है कोनी। वो वीडियो आपने केड़ो लागो, लाइक शेयर कमेंट करिया। राम राम सा।